ॐ माता नृसिंहश्च पिता नृसिंहः भ्राता नृसिंहश्च सखा नृसिंहः विद्या नृसिंहो द्रविणं नृसिंहः स्वामी नृसिंहः सकलं नृसिंहः ॐ नमो श्रीलक्ष्मी नृसिंहाय नमः श्रीगुरुभ्यो नमः अन्दरकी नमस्कारम् ईरोजु లలిత పంచరత్న స్తోత్రాన్ని పారాయణ చేసుకుందాం నవరాత్రులలో భాగంగా అమ్మవారి యొక్క అనుగ్రహం అందరికీ ఉండాలని ఈ యొక్క స్తోత్రాన్ని పారాయణ చేసుకుందాం శ్రీ గురుభ్యో నమరి ఓ అథలిత పంచరత్న స్తోత్రం प्रातः स्मरामिललितावदनारविन्दम् बिम्बाधरं पृथुलमौक्तिकशोभिनाशम् आकर्णदीर्घनयनं मणिकुण्डलाढ्यम् मन्दस्मितं मृगमदोज्ज्वलफालदेशं प्रातर्भजा मिलिता रक्ताङ्गुलीयलसदङ्गुलिपल्लवाढ्याम् माणिक्य हेमवलयाङ्गदशोभमाना पुण्ड्रेक्षुचापकुसुमेषु श्रुणीर्दधानाम् प्रातर्नमामिलिताचरणरविन्दं भक्तेस्तदाननिरतं भवसिन्धुपोतम् पद्मासनादिसुरनायकपूजनीयम् कपूजनीयम् पद्माङ्कुशध्वज सुदर्शनलाञ्छनाढ्यम् प्रातस्तुवे परशिवां ललितां भवानीं त्रय्यन्तवेद्य विभवाङ्करुणानवद्यां विश्वस्य सृष्टविलयस्थितिहेतुभूताम् विद्येश्वरीं निगमवाङ्मनसातिदूरा प्रादुर्वदा मिलिते तव पुण्यनाम कामेश्वरीति कमलेति महेश्वरीति श्रीशाम्भवीति जगताञ्जननी परेति वाग्देवतेति वचसा त्रिपुरेश्वरीति यश्लोकपञ्चकमिदं ललिताम्बिकायाः सौभाग्यदं सुललितं पठति प्रभाते तस्मै ददाति ललिता झटिति प्रसन्ना विद्यां श्रियं विमलसौख्यमनन्तकीर्तिम् श्रीललिता सम्पूर्णम् ఈ యొక్క స్తోత్రాన్ని పారాయణ చేయుట గాని లేదా వినుట కానీ చేయటం వలన సకల శ్రేయస్సులు సౌభాగ్యాలు కలుగుతాయి ఈ స్తోత్రాన్ని మనకి అందించినటువంటి జగద్గురువుల దివ్య అనుగ్రహము వలన చల్లని చూపులు గల ఆ జగజ్జనని లలితా పరాభట్టారిక అనుగ్రహం అందరికీ పరిపూర్ణంగా ఉండాలని మనస్ఫూర్తిగా కోరుకుంటున్నాను అందరూ కూడా ఎంతో ఆదరణతో ఆదరిస్తున్నందుకు అందరికీ ధన్యవాదాలు సర్వేదన సుఖినో భవంతు లోకా సమస్త సుఖినో భవంతు ఈ వీడియో నచ్చినట్టయితే కనుక అందరూ కూడా సబ్స్క్రైబ్ చేయండి షేర్ చేయండి అలాగే లైక్ చేసి మీ యొక్క అభిప్రాయాన్ని మాకు కామెంట్ రూపంలో తెలియజేయగలరు స్వస్తి